जय चाला। तो मैं आज खुटार गांव से एक ऐसे संदेश देने का प्रयास कर रहे हैं कि यहाँ पर सोहराय जतरा था। इस सोहराय जतरा के शुभ अवसर पर, सुंदर अवसर पर इस गांव के जो मुखिया है, कितना सुंदर तरीका से गांव को नेतृत्व कर रहे हैं, संगठित कर रहे हैं और व्यवस्थित करते हुए एक ऊंच सोच के साथ में यहाँ पर संदेश देंगे। तो आप अपने परिचय देते हुए संदेश दीजिए। सबसे पहले हम ओर्मारिन प्रणाम नन्दन, जय धर्म नन्दन। एन पंचायत ता मुखिया प्रदीप उराँव। इन्ना सोहराय जतरा लगबालदम। ई मझी नू बीडीओ साहेबस, सीओ साहेबस, सीआईएसएफ जवानेर, आर्मी जवानेर इन्ना सहयोग नना की नम्है समाज नू जागृति ननालनर और नम्है चितरंजन उराँवस की सहयोग ख़क्खरआ लगी, इदी चलते बहुत खुश रअदन और होरमर गे मौका मन्ना चाही। एन पंचायत ता मुखिया हिकदन, एन हूँ एन्ने लेखा काम नना गे एंगा हूँ सोच बरआ लगी और एन आलारिन समझालदन, रास्ता पैड़े नू, बाजार नू, हाट नू, हुरमी गुसन समझालदन और नम्है बीच नू बरना वाला जे भी रअनर, जितना भी सर्विस होल्डर रअनर आर बरओर अच्छा अच्छा पढ़ा लिखा वालर और ई नम्है समाज सेवा गे कत्था तेंगोर। इवंदम बआ की एन अंत नन्दन। जय धर्म। जय धर्म। तो ये मुखिया साहब के विचार है कि अंदर से अंतः दिल ती आस कछनखरस और तेंगस, इसी कत्थन अपना और स्वीकार नना और अपना समाजन ख़ोंड़ना गे हर आलर प्रयास नना। तो एन चाहोन कि नम्है भाई साहब भी संदेश चिआ बेद्दा लगदस और आस अक्कुन ढाक हूँ और डम्मा हूँ बहुत बढ़िया सदस। तो नीन अपना परिचय तेंगते हुए समाजन संदेश चिआ। एंग्है नामे के वंदना उराँव, ग्राम गढ़मी ता हिकदन, एन एक्स हवलदार ती रिटायरमेंट मंजकन आर्मी ती। सबसे पहले तो समाज सेवी चितरंजन दादासिन बहुत बहुत धन्यवाद। इदी के अलावा होरमा नम्है आदिवासी भइयोरिन, भाई बहनोरिन, होरमारिन इदिन चाहोन कि नम्है आदिवासी समाज नू सबसे पहले आगे बढ़ना रई। अक्कुन सबसे बढ़िया बात हिके कि नम्है सरना कोड अखरा ले, जब तक आदिवासी आगे मा बरओ, तो सरना कोड मा अखरो। सबसे पहले होरमा आदिवासी एकजुट मना के आगे बढ़ना रई और होरमा आदिवासी संगठन और आगे बढ़ाना, आगे बढ़े। अक्कुन नम्है आखिरी हासिल अरगी मना। जब तक नाम एकजुट मा मनो, तो अक्कुन ये सरना कोड हथियार नाम के समझना। सबसे पहले अक्कुन आखिरी लड़ाई बाकी रई। तो सबसे पहले होरमा आदिवासी भाई बहन, आयो बाबारिन इदिम चाहोन कि होरमा सामने बरा और आदिवासी अपन समाज रे आगे बढ़ा, जैसे नम्है चितरंजन भइयस रअदस समाज सेवा नन्दस अन्नेम होरमर आगे बढ़रा और नम्है समाज आगे तो होरमर सरना कोड लागू मन्ना चाहिए। और इदी गे आखिरी जान सलामत गूटी एकदम नम्है लड़ाई नन्ना रई मल्ला मन्ना। और तो जादे मा बओन, बस इंगले मेन। तो नीन एक सर्विस मैन हिकदय साहब, और नम्है एक सर्विस मैन बहुत आलर इन्ना बरअर की, मतलब समाज तरा ध्यान मल चिअनर, आरिन एन्दरा बाचा। सबसे पहले तो जितना भी एक्स में रअनर, सबसे पहले तो नेका जहाँ तक मौका करी, समाज सेवा नन्ना की मौका टाइम ओथरना चाहिए। जैसे एंगा मौका मकरी रिटायर मनर की अक्कुन ज्वाइन नंजकन तेनो ड्यूटी नन्दन। लेकिन जहाँ तक एन मनी की समाज की सेवा ननोन, श्रद्धा जहाँ तक मनी सरना स्थल नू कादन और जहाँ तक एंगा तरते मनी नन्दन। लेकिन ताकि बहुत दव ले, बहुत दव ले, एन्ने समाजन ख़ोंड़आ गे हर आलर ओन्टा ओन्टा आलर बरआ और अपने आप को कमजोर अम्बा समझरआ, जितना हो सके प्रयास नना, थोड़ा थोड़ा होरमत ननोत तो बहुत जल्दी नम्है समाज परदो। और सबसे जरूरी रई कि नमा गे अपना एड़पा, ख़द्द ख़र्रन और खुद नू सबसे पहले व्यवस्थित नन्ना की कोशिश नन्ना चाहिए। तो इसन एकासे अक्कुन नाच, डेग और एकासे पता तो उत्साह मना ले करने नहीं ताबे तो लगे, ठीक है। जय धर्म। जय धर्म। लंबा वाला बात की है।